है, मस्ती करे है और अनीता जी कर आवाज के फिर से हमरे के सुनते रहे है। और रवि भाई कर्रा रोड की ओर से ये 20 रुपए का पुरस्कार मिला है। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया रवि भाई को। और फिर से हमरे इसने नाचे वाला गीत बटे चलाओ, नया वाला गीत बटे चलाओ। एंजॉय करते रहो, मस्ती करते रहो और एक पसंद वाला गीत के सुनते रहो अनीता जी का आवाज में। अनीता जी फिर से कुछ नया वाला गीत बटे हमरे चलाओ और एक पसंद और फरमाइश वाला गीत बटे हमरे चलाओ। और जे मन नाचे लागी बड़ा खुशी कर बात, जे मन बैठ के देखा थी और ये खुशी कर बात। चलो भी खुशी खुशी वाला माहौल के फिर से खुशनुमा बनाई रहे हमरे और एक पसंद वाला गीत के शामिल करी हमरे। आइए अनीता जी। और बांसुरी वाले और मादर वाले आप दोनों मंच पर आएंगे। बांसुरी मादर। अच्छा एक बात है नहीं, ये मेला की शोभा बढ़ाए ले क्योंकि 12 बज जाए, माफी चाहूंगा। और आतिशबाजी कर फटाका छोड़ आज के इस कार्यक्रम को यादगार पल बनाएंगे समिति की ओर से। मैं चाहूंगा अनीता जी के इस गीत पे अभी आतिशबाजी फटाका का खूबसूरती देखने को मिलेगा हमें। आइए अनीता जी। और ये जो गाना है ये हमारी बिल्कुल नई गाना है। तो है मोर जान रे, तो है मोर प्राण रे, तो है मोर बाबू सोना रे। क्या बात है। तो हमर जान रे, तो हमर प्राण रे, तो हमर बाबू सोना रे। तो हमर जान रे, तो हमर प्राण रे, तो हमर बाबू सोना रे। तो हमर जान रे, तो हमर प्राण रे, तो हमर बाबू सोना रे। तो हमर जान रे, तो हमर प्राण रे, तो हमर बाबू सोना रे। तो हमर जान रे, तो हमर प्राण रे, तो हमर बाबू सोना रे। तो हमर जान रे, तो हमर प्राण रे, तो हमर बाबू सोना रे। DJ Bablu Sound by Ma. रानी मारी सुने लागी।